बिहार से कई गो गरीब सांसद और कई गो गरीब के लड़का विधायक बनल बा। 40 साल से हम बात करता नहीं, पिछला 40 साल में कई गो गरीब के लड़का सांसद और विधायक बनल बा। रौनी के बताई लगिन, एगो के नाम बताई लगिन, एगो के नाम। अब की दाव ना भाजपा के वोट जाई ना कांग्रेस के वोट जाई, अब की दाव गरीब के वोट गरीब के जाई। जाई कि ना जाई, जाई कि ना जाई, जाई कि ना जाई। देखी भैया, आज रउआ संगे फोटो हो या ना होई, आज रउआ संगे वीडियो हो या ना होई, लेकिन ये मनीषवा वादा करता कि सदन में चल जाई, ओकरा बाद से रउआ घर है, कोनो भी सुख दुख पड़ी मनीष कश्यप रउआ संगे खड़ा रही। ब्लॉक में समस्या होता कि ना रौनी के, थाना में समस्या होता कि ना होता, कचहरी में समस्या होता कि ना होता, होता कि नहीं क्या होत, घूस लागत कि नहीं क्या लागत। तो जब ये सारा समस्या बा तो मोदी जी आके समाधान करी, यहाँ पे राहुल गांधी जी आके समाधान करी, लालू जी आके समाधान करी, नीतीश जी आके समाधान करी। अगर ये चारों लोग आके यह समाधान नहीं के कर सकत तो ये मनीषवा समस्या के समाधान करी, वादा करता है। एक बार चुनी लगी रही, हमें कई गो करोड़पति लोग खड़ा बा, कई गो करोड़पति लोग खड़ा बा, एक आदमी केहू करोड़पति बा यहाँ, सब गरीब परिवार के लोग बा। लेकिन एगो बात याद रख लेंगे, अभी हम यहाँ आयल बानी, अभी तक जितना भी गांव में या बाजार में कार्यक्रम कैले बानी ओमे सबसे ज्यादा भीड़ यहाँ भइल बा, सबसे ज्यादा। आज के बाद से नेता लोग के लागी गाड़ी दौड़े, यहाँ लागी दौड़े आ लागल जाए फोरे कि हाँ हई आजा हई। अच्छा कसम से बोले लगिन, मंदिर में खड़ा बानी लगिन, केहू के फोन कैनी हम, एक आदमी के केहू के फोन कैनी हम ना कैनी, तब रौनी के प्यार देता नहीं लगिन। ई मंदिर प्रांगण में खड़ा बानी, चाचा दीदी वादा करता नहीं कि हमरा से जितना होई ईमानदारी पूर्वक रौनी के समस्या के समाधान करे के प्रयास करे में वादा बाटे। बहुत उम्मीद से गंजी में चाचा देखा तानी, एगो बात बोली, बुरा ना मानम लगिन, हमरा के अश्लील ना कहम लगिन, हम सच्चाई बतावतानी। अभी एगो छोटका चुकुन गांव में रुक रही है, यहाँ से पहले हम देखनी है ना तो आंख में आंसू आ गई रहा। एगो माई के प्रणाम कहनी है, केकरा के, माई के, 40-45 साल उम्र रहा वहाँ के। एगो बात कही, बुरा ना मानम लगिन, वहाँ के ब्लाउज तक तर साड़ी फाटल रहा, वहाँ के ब्लाउज तर साड़ी फाटल रहा। इज्जत के ढकी के रौनी के बताई लगिन, के ढकी इज्जत के बताई लगिन। ये अपना सभ्य समाज लाख गलत बात बाकी ना, हमनी जैसन मर्द के रहते हुए अगर एगो औरत के साड़ी फाटल रहता ब्लाउज तर, तो अपना लाख अपमान के बात बा। यहाँ बगल में, यहाँ से 1 किलोमीटर पहले, यहाँ से 1 किलोमीटर पहले दृश्य के बदले के बा चाचा, चाहे कुछ भी हो जाए। जब गांधी जैसन आदमी मोहनदास करमचंद गांधी अलन यहाँ आ हमनी के साथ खड़ा हो गई निसन तो महात्मा बना देनी सन, तो गांधी के महात्मा बना देनी सन, तो हम अपनी के गांव के औरत लोग के इज्जत बचा सकता सन कि ना बचा सकता सन? तो क्या बचाई, क्या बचाई? एकदम प्रयास करे के बाटे। एगो लड़का हमरा के माला पहनई लख, यहाँ जब हम मंदिर में घुसत रहनी तब वो लड़का के ना हम पैसा दिल रहनी, ना वो लड़का के चिन्हतानी, ना लड़का के बाबूजी के चिन्हतानी, तब वो माला पहनई लख हमरा के। वो लड़का 7-8 साल के लड़का रख, 9 साल के। अब बताई ओकरा के कहले बाटे कि मनीष कश्यप के माला पहनावा, ये पहनाइबा तो तोहर भविष्य बदल दियन, क्यों कहले बा? जब हमरा कहला पे पुल गिर गई भैया, जब हमरा कहला पे सरकार गिर गई, तो हम एगो बात कहता नहीं कि हमरा कहला पे चंपारण जौन बाटे ना, पूरा बिहार में, हम भारत के बात नहीं की करत, पूरा बिहार में अगला 5 साल तक खाली पश्चिमी चंपारण के चर्चा होई। वादा करता नहीं, अगर रौनी के हमरा के जिताएम लगी तो ई वादा करता नहीं। रउआ हमरा के पसंदो ना करम ना भैया, तबो रउआ ला सही सड़क मनीषवे बनवाई।
रउआ हमरा के पसंदो ना करम ना दूसरो पार्टी के वोट देम ना, तबो भैया रउआ ला के अस्पताल में व्यवस्था मनीषे कश्यप कर रही हन, ई वादा बाटे। रउआ हमरा के विरोध में, रउआ हमरा विरोध में जाके वोट मांगे में कोनो पार्टी लक ना, तबो रउआ लड़का के नौकरी के व्यवस्था मनीषे कश्यप करियन, ई वादा बाटे। हम पूछा था नहीं कड़वा सवाल, मंदिर में खड़ा बानी, झूठ मत बोले लगिन, कई गो भाजपा के कार्यकर्ता के लड़का के नौकरी जौन बाटे भाजपा के नेता लोग दिले बाटे लोग चंपारण में, एगो के नाम बताई लगिन, एगो के नाम बताई लगिन। कई गो कांग्रेस के नेता जौन बाटे कांग्रेस के कार्यकर्ता के लड़का के नौकरी दिले बा, एगो के नाम बताई लगिन, रौनी के एगो के नाम बताई। हम कहता नहीं भैया 1 लाख लड़का लोग के रोजगार देम, अगर ना दे पाए मंदिर में खड़ा बानी स्टाम्प पेपर पे लिख के देम हम कि अगर हम ना दे पाए 1 लाख लड़का लोग के रोजगार तो 5 साल के सैलरी हम वापस करे में 2029 के लोकसभा चुनाव ना। अगर झूठ बोले के ही बाटे तो नेता लोग भी झूठ बोलता, समझी कि हमू झूठ बोलता नहीं, एक बार ई लबरा पे भरोसा कर ली लगी, समझी हम लबरइये बोलता नहीं, लेकिन एक बार एगो गरीब लबरा पे भरोसा करी, भरोसा बा बाटे कि ना।